बारी बच जाई, खेत बारी बच जाई सगरो अंगना दुअरवा पाई पाई बीरना कैसे भाई का सनहिया बाटल जाई बीरना कैसे भाई का सनहिया बाटल जाई बीरना। और कैसे कहते हैं एक रहले बाप एक रहल महतारी, तीन गो फूलैले फूल एक फूलवारी, एक रहल बाप एक रहली महतारी, तीन गो फूलैले फूल एक फूलवारी, तीन गो फूलैले फूल एक फूलवारी, तीन गो फूलैले फूल एक फूलवारी। अब हिल गवाह बाटे पढ़े वाला झोरा, चंदा माम औरी दूध भात के कटोरा, और आगे कैसे कहते हैं कि बाबू गौवा के लोग आके बखरा लगाई, कैसे भाई के सनहिया बाटल जाई बीरना कैसे भाई का सनहिया बाटल जाई बीरना। खेत बारी बच जाई सगरो खेत बारी बच जाई सगरो अंगना दुअरवा पाई पाई बीरना कैसे भाई का सनहिया बाटल जाई बीरना कैसे भाई का सनहिया बाटल जाई बीरना। आगे अपना छोट भाई के पीछे समझाओ तो कभी के बाबू हम बड़ बानी किसान बानी गरीब बानी, हो सकेला कि एक समय पर हमारा घर में परिवार में चूल्हा ना जले तो सर्विस करता रहा नौकरी करता रहा तहरा कोनो चीज के कमी नहीं थे, लेकिन जब स्नेह बा प्रेम बा कैसे समझाओ तहरा घर पुआ पकवान जहिया पानी, तो न जाके बचवा मार कोनो झांकी, तहरा घर पुआ पकवान जहिया पानी, तो न जाके बचवा मार कोनो झांकी।
हानि जब बाची हमारा के कुछ नहीं दिहली हजाती हमारा के कुछ नहीं दिहली हजाती हमारा के कुछ नहीं दिहली हजाती गौवा के लोग आके पथरा लगाई गौवा के लोग आके पथरा लगाई गौवा के लोग आके पथरा लगाई आ लगाई वीरना कैसे भाई का सनहिया बाटल जाई वीरना कैसे भाई का सनहिया बाटल जाई वीरना खेत बारी बच जाई सगरे अंगना दुअरवा पाई पाई वीरना कैसे भाई का सनहिया बाटल जाई वीरना कैसे भाई का सनहिया बाटल जाई वीरना उहे भाई अंतिम में अपना भाई के समझाओ तने के बाबू आगे चल के कुछ समय ऐसा भी आई कि जहिया हमरो बेटी के बारात आई है पहरो बेटी के बारात आई कैसे कहता है हमारा सहारा बेटी के बारात जहिया आई टीवी स्कूटर हमसे कुछ ना दियाई हमारा सहारा बेटी के बारात जहिया आई टीवी स्कूटर हमसे कुछ ना दियाई आगे कैसे कह रहे बने बेटी बाहर जाई है जीप चाहे कार से बेटी हमर पैदल चाहे चूलिया जहार से और एगो आँख हंसी एगो आंसू बहाई एगो आँख हंसी एगो आंसू बहाई ना सहाई वीरना कैसे भाई का सनहिया बहतल जाई वीरना कैसे भाई के सनहिया बहतल जाई वीरना खेत बारी बच जाई खेत बारी बच जाई सगरे अंगना दुअरवा पाई पाई वीरना कैसे भाई का सनहिया बहतल जाई वीरना।